19 साल होई गे। पैह्ली चीज ते एह् ही कि डोगरी भाशा जेह्ड़ी ऐ, जिस बेल्लै संविधान बनेआ हा 1950 च, जिसलै रियासत दी कश्मीरी भाशा संविधान च आई ही, डोगरी नेईं आई। जेल्लै कि डोगरी उसलै बी इक फुल फ्लैज भाशा ही, फुलफिल करदी ही। लिटरेचर बेशक घट्ट हा, ते कश्मीरी भाशा च बी लिटरेचर उन्ना ज्यादा नेईं हा जि'यां कि प्राचीन लिटरेचर। लेकिन अद्धी सदी पूरा संघर्ष करने दे बाद इसलै भाशा च इन्नी कैफियत होई गेई, इस चाल्ली दी काबलियत होई गेई कि लिटरेचर पूरा होई गेआ, पढ़ने दे लैवल तगर आई गेई, क्लासां लग्गी गेइयां, किस्म किस्म दे शिक्षा सरबंधी ग्रंथ त्यार होई गे ते डोगरी भाशा गी इक संघर्ष दे बाद एह् मौका मिलेआ हा। अस सब लोक बड़े खुश होए हे, चलो असेंगी राश्ट्री स्तर उप्पर अपनी पंछान थ्होई। ओह्दे बाद किश अधिकार बी मिलदे न, उ'नें अधिकारें दा बी थोह्ड़ा मता इस्तेमाल जरूर होआ ऐ, लेकिन जिस चाल्ली कन्नै असें 19 ब'रें च तरक्की करनी चाहिदी ही, हर खेतर च उन्नी तरक्की नेईं होई। ओह्दे शायद केईं कारण सियासी बी रेह् होन ते केईं अपनी तरफा बी कमियां रेही जंदियां। लेकिन फिर बी में समझनी आं कि कुसै हद्द तक्कर साढ़े जेह्ड़े साहित्यकार साथी न, ओह् अपनी साहित्य दी देन देइयै भाशा गी समृद्ध करा करदे न। जेह्ड़े साढ़े रिसर्चर साथी न, ओह् रिसर्च दे खेतरा च कम्म करियै इसी अग्गें पजा करदे न। जेह्ड़े टैक्नीकल खेतरें च कम्म करने आह्ले न, उ'नें बी अपने अपने खेतरें च इसी थोह्ड़ा जेहा जरूर हिस्सा दित्ता ऐ। इस चाल्ली कन्नै एह् कारवां चला करदा ऐ, लेकिन अस समझने आं कि एह् कारवां जेह्ड़ा ऐ, ओह् नमीं पीढ़ी दे कन्नै जुड़ै, ताकि इस भाशा दा जेह्ड़ा एह् जोत ऐ, एह् निरंतर जगदी र'वै ते नमीं पीढ़ी तगर एह्दा प्रचार प्रसार होऐ। एह् सोचियै अस बक्ख बक्ख चाल्ली दे कार्यक्रम करने आं। कल जेह्ड़ा कार्यक्रम हा, ओह् इक सैमिनार दे रूपा च हा ते ओह् जेह्ड़े साढ़े रिसर्च स्कालर जां कालजें च प्रोफेसर लग्गे दे न, उ'नें सभनें गी असें कल साद्दा दित्ते दा हा, ओह् सब लोक आए दे हे। अज्ज असें साहित्य अकादमी दे पासेआ सम्मानत मेन पुरस्कार कन्नै, अनुवाद पुरस्कार कन्नै, बाल साहित्य पुरस्कार कन्नै ते युवा पुरस्कार कन्नै जि'नेंगी पुरस्कृत कीता गेदा ऐ, उं'दे आस्तै अज्ज असें इक एह् पैह्ले आह्ली निशस्त रक्खी दी ऐ। ते कन्नै गै ओह् बच्चे जेह्ड़े 12वीं च डोगरी विशे च अव्वल नंबर लेइयै पास होए दे न, उ'नें बच्चें गी बी बुलाए दा ऐ, इस करियै कि ओह् इस भाशा दे कन्नै अपना नेड़मा सरबंध बनाई रक्खन। ते ओह् टीचर जेह्ड़े तनदेही कन्नै पढ़ांदे न, स्कूलें च बच्चें गी डोगरी भाशा पढ़ांदे न, उं'दे आस्तै बी साढ़े दिल च बड़ा निग्घा थाह्र ऐ। ते ओह् स्कूलें दे प्रिंसिपल, खास तौर उप्पर में जिक्र करना चाह्ङ, ते अपने जोड़ियां स्कूल दियां प्रिंसिपल न, जेह्ड़ियां कि केईं बारी स्कूल च टीचर नेईं बी होंदा, तां बी सब्जैक्ट गी चलाने आस्तै अपनी तरफा पूरा योगदान दिंदियां न। अस उं'दी बी देनदार आं ते अस इस समारोह च उं'दा बी सम्मान करगे। इ'नें शब्दें कन्नै में तुं'दा सभनें दा आदर करनी आं, सम्मान करनी आं, सुआगत करनी आं। ते में अपने साथी राजेश्वर सिंह राजू होरें गी आखनी आं कि ओह् इस गतिविधि दी, कार्रवाई गी अग्गें चलान। शुक्रिया मैडम। जि'यां कि मैडम ने आपूं आखेआ कि पैह्ले दा अस कार्यक्रम करगे, साहित्य अकादमी पुरस्कार कन्नै जेह्ड़े सम्मानित साढ़े डोगरी दे साहित्यकार न, चारों क्षेत्र च, मेन अवार्ड होई गेआ, बाल साहित्य होई गेआ, अनुवाद होई गेआ, ते कन्नै गै युवा पुरस्कार आस्तै उ'नें सारें गी सम्मानित करग डोगरी संस्था जम्मू। लेकिन तुसें में सनां कि 2019 कोला लेइयै 2022 ब'रे तक जेह्ड़े अवार्ड थ्होए दे न, उ'नेंगी अस सम्मान देआ करने आं। चार बारी इस कारण क्योंकि पिछले दिनें, क्योंकि तुसें पता ऐ हून दोबारा कोविड फैली गेदा ऐ, कोरोना दे बारे च बड़ी दहशतगर्दी आह्ली न्यूज़ां चला करदियां न, इस कारण अस ओह् सम्मान समारोह नेईं करी सके। इक खुशी दी गल्ल तुं'दे कन्नै में एह् बी सांझा करना चाह्न्नां कि डोगरी संस्था अज्ज तक सिर्फ मेन अवार्ड ते ट्रांसलेशन दे अवार्ड पर सम्मान दिंदी रेही ऐ, लेकिन इस बारी कार्यकारिणी समिति ने यूनैनिमसली डिसाइड कीता कि की निं अगर साहित्य अकादमी चारों च देआ दी अवार्ड ते चारों च डोगरी संस्था ने बी सम्मानित करना चाहिदा सारे साहित्यकारें गी। ते इस वास्ते चारों जेह्ड़े पुरस्कार साहित्य अकादमी दिंदी ऐ, अस बी सारें गी सम्मानित करा करगे और कोशिश करगे जे हर ब'रे कार्यक्रम होऐ जेह्ड़ा स्मूथ चला करगे। लेकिन तुं'दे कन्नै सारें कन्नै में इक गल्ल शेयर करना चाह्न्नां और खुशी दी गल्ल ऐ कि 2022 दा कल जेह्ड़ा अवार्ड निकलेआ, उसी अस शामिल नेईं करी सके, की जे पता नेईं हा, सारा कार्यक्रम पैह्ले दा बने दा। साढ़े बश्कार बैठी न प्रोफेसर वीणा गुप्ता होर, जि'नेंगी साहित्य अकादमी दा 2022 ब'रे दा अवार्ड थ्होआ। मैडम, ट्राफी ते नेईं बनी, तुसेंगी पता ऐ। ट्राफी हाले नेईं बनी ऐ, लेकिन में चाहगा कि सारें कोला पैह्लें सारे गै खड़े होइयै इस इक सम्मान देचै ते कन्नै संस्था दी तरफा बी इं'दा विधिवत थोह्ड़ा सम्मान करचै। ट्राफी अग्गें बनी। सब खुश है, बहुत खुश है। हाँ। नहीं, ओह् अवार्ड अगली बारी आना ना। बहुत खुश है, बहुत खुश है मैं। एक्चुअली ट्राफियां बनी गेदियां, जलंधर दा बनवाइयां, ते फिर अवार्ड कल गै मिलेआ ते फिर हाँ, बड़ा खुश है। एह् डोगरी संस्था दा अपना सम्मान ऐ, बेसिकली मैडम दा कल्ला सम्मान। कार्यक्रम गी अगला बधांदे होई सारें शा पैह्लें जेह्ड़ा मेन अवार्ड होंदा ना, ओह्दे आस्तै, क्योंकि 2019 ब'रे दा अवार्ड बंदरालता दर्पण उप्पर स्वर्गी ओम शर्मा जिंदराड़ी होरें गी थ्होआ। उं'दा बेटे जेह्ड़े मनोज निश्चिंत, ओह् रनसू च कम्म करदे न, कुसै बजह कन्नै आई निं सके। इस बास्तै में पवन वर्मा गी, पवन गी रिक्वेस्ट करगा कि ऑन बिहाफ ऑफ मनोज निश्चिंत, जेह्ड़े बेटे न उं'दे, एह् अवार्ड स्वीकार करो। ते थोह्ड़ी जेही मैडम साइटेशन दे चलो, में पढ़ी ओड़नी आं। हां। में इत्थै खड़ोइयै दिंदी रौह्नी आं ते ओह् दिंदे र'वो अवार्ड। पिच्छे, बस, बस। जि'नें जि'नेंगी सम्मानत कीता जा करदा ऐ, में उं'दा थोह्ड़ा थोह्ड़ा तारुफ दिंदी जन्नी आं, थोह्ड़ा थोह्ड़ा तारुफ दिंदी जन्नी आं, ताकि अपने सभनें गी उं'दे बारे च थोह्ड़ी जानकारी मिली सकै। ओम शर्मा जिंदराड़ी हुंदे बारे च में आखङ, में बड़ा संक्षिप्त गै लिखे दा ऐ। डुग्गर संस्कृति ते डोगरी साहित्य दे खेतरा च चिरकाली साधना च लग्गे दे स्वर्गीय ओम शर्मा जिंदराड़ी हुंदा योगदान अपना खास मुकाम रखदा ऐ। इं'दी लेखकी साधना 1970 दे ब'रे थमां पत्र-पत्रिकाएं च प्रकाशत होंदी रेही ते खास तौरा पर डुग्गर दी संस्कृति अपने साहित्य लेखन राहें नमुल्ले रूपा च बंदेरने च ओम शर्मा जिंदराड़ी हुंदी चेची पंछान ऐ। इं'दा जन्म 16 जुलाई 1939 गी लाहौर च होआ हा ते 1955 ब'रे च जम्मू कश्मीर यूनिवर्सिटी थमां मैट्रिक करने दे बाद BEC, PUC, फ्ही प्रवीण शिरोमणि दियां परीक्षां पास करने परैंत B.Ed ते M.Ed तगर शिक्षा हासल कीती। रियासत दे शिक्षा विभाग च सेवारत रेह्। 31 जुलाई 1997 च एह् इक लैक्चरर दे औह्दे परा रिटायर होए। शिक्षा दे व्यवसाय दे खेतरा च इंदियें शानदार उपलब्धियें ते सेवाएं गी दिखदे होई इ'नेंगी डोगरी संस्था जम्मू पासेआ ते रियासती सरकारा पासेआ सम्मानत कीता गेआ ते जेह्दे च 1979 ब'रे दा स्टेट अवार्ड ते 2019 ब'रे दा इंदी पुस्तक बंदरालता दर्पण उप्पर साहित्य अकादमी पुरस्कार मरणोपरांत शामल ऐ। अज्ज डोगरी संस्था जम्मू इंदे मरणोपरांत इ'नेंगी सम्मानत करियै अपना सम्मान पुज्जा करदी ऐ। ते अग्गें आई जंदे। हां, अग्गें आई जंदे। बहुत बहुत मुबारक। 2021 ब'रे दा अवार्ड, मेन अवार्ड, राज राही। ओ, में आ रहा, मैं। किन्ने लोग चाहिए? राजू, राजू ना दोनों। अब डोगरी क्हानी लेखन, नाट्य रचना, अनुवाद आदि खेतरें च अपना चेचा ते नमुल्ला योगदान देने आह्ले लेखक राज राही हुंदा जन्म 7 फरवरी 1959 गी करैनी थाह्रा पर होआ। इं'दे पिता जी दा नांऽ श्री धनी राम शर्मा हा ते माता जी दा नांऽ श्रीमती सोमा देवी। इ'नें डोगरी च लिखना खासा चिर पैह्लें शुरू कीता हा ते तदूं थमां निरंतर साहित्य सेवा च लग्गे दे न। डोगरी साहित्य च इं'दियां काफी रचनां प्रकाशत न, जिं'दे च चार क्हानी संग्रैह्, जींदा शहीद, असली वारस, बौंसरी दी तान ते नमें टनल क्हानी संग्रैह्, दो नाटक मदारी ते जानवर कु'न शामल न। इं'दी क्हानी फैसला अपना अपना पर दूरदर्शन केंद्र जम्मू आसेआ फिल्म त्यार कीती गेई ही, जेह्ड़ी 4 अगस्त 2007 ईस्वी गी डीडी नेशनल उप्परा टैलीकास्ट कीती गेई। इं'दियें साहित्य, संस्कृति ते कला दे खेतरा च सेवाएं गी दिखदे होई इ'नेंगी स्थानीय ते राश्ट्री स्तर उप्पर केइयें संस्थानें पासेआ सम्मानत कीता गेदा ऐ, जिं'दे च साहित्य अकादमी न्यू दिल्ली दा 2021 ब'रे दे मेन अवार्ड, जेह्ड़ा इं'दे क्हानी संग्रैह् नमें टनल आस्तै दित्ता गेआ ऐ, प्रमुख थाह्र रखदा ऐ। अज्ज डोगरी संस्था जम्मू इं'दा सम्मान करियै खुशी ते गर्व मसूस करा करदी ऐ। बहुत बहुत मुबारक है तुसें। ताड़ियां बजाओ। इ'यै अवार्ड ऐ, डोगरी दी ताड़ियां अवार्ड ऐ। एह् भाएं थोह्ड़ी होर। मेन अवार्ड दो गै हे, एह् 2022 दा मैडम होरें गी थ्होआ, एह् नैक्सट ईयर देई। हून अनुवाद दा जेह्ड़ा अवार्ड थ्होआ, ओह्दे आस्तै सुनीता भड़वाल मैम होरें गी 2020 दा अवार्ड थ्होआ। सुनीता भड़वाल साढ़ियां अजीज शिष्या रेहियां न ते डोगरी भाशा ते साहित्य दे खेतरा च अजकल एह् कार्यरत न और इ'नेंगी 2020 ब'रे दा अनुवाद साहित्य पुरस्कार मिलेआ ते उस पुस्तक दा नांऽ ऐ किश्तवाड़ संस्कृति ते परंपरा, किश्तवाड़ समाजिक ते सांस्कृतिक अध्ययन। इसदे इलावा इ'नें कोई 24 रचनां होर कीती दियां न, जिं'दा में तफसीली ब्यौरा नेईं करा दी, पर इं'दा इक क्हानी संग्रैह् इक फैसला होर ते तोहफा नांऽ कन्नै प्रकाशत ऐ ते एह् इसलै बी डोगरी भाशा च साहित्यक गतिविधियें च सक्रिय तौरा पर जुड़ी दियां न ते डोगरी संस्था जम्मू इं'दा सम्मान करियै बी खुशी ते गर्व मसूस करा करदी ऐ। 2021 ब'रे दा अनुवाद अवार्ड डाक्टर नीलम सरीन। डाक्टर नीलम सरीन बी साढ़े डोगरी डिपार्टमेंट दियां स्कालर रेहियां न ते एह् बी डोगरी भाशा च अनुवाद दे कम्मै च जां उं'दियां पुस्तकां बी छपी दियां न। इक पैह्ली पुस्तक ही अक्स नांऽ कन्नै ते दूई ही भाखां केह् आखां। ते हून जेह्दे पर इ'नेंगी अनुवाद दा पुरस्कार मिलेआ ऐ, ओह् ऐ अनुवाद पाकिस्तान दी हकीकत कन्नै रूबरू। हिंदी थमां इ'नें डोगरी च अनुवाद कीता ते 2021 ब'रे दा अनुवाद पुरस्कार हासल कीता। ते अज्ज डोगरी संस्था इस मौके पर इं'दा सम्मान करियै खुशी मसूस करा करदी ऐ। ते अस ठंडा ठंडा ना लग्गे। सक्कड़ टीम उप्पर बी इ'नें क्रेडिट उ'नेंगी। जि'यां कि में तुसें पैह्लें सनाया कि इस ब'रे थमां अस पिछले 3-4 ब'रे जेह्ड़े बाल साहित्य पुरस्कार ते युवा पुरस्कार कन्नै सम्मानित साहित्यकारें गी सम्मानित करा करने आं। ते बाल साहित्य च 2019 ब'रे दा दर्जा विजय शर्मा होर। डोगरी साहित्य च इक हास्य व्यंग कवि दे रूपा च अपनी पंछान रक्खने आह्ले लेखक श्री विजय शर्मा होर इक चर्चत लेखक न। इं'दा जन्म ते पालन पोशन जिया पुता अखनूर च होआ। व्यवसाय थमां एह् मैकेनिकल इंजीनियर न। डोगरी च एह् खासे चिरा थमां लिखा करदे न ते इसले तगर इं'दियां नौ कृतियां भजन यात्रा, टटूहे दे फुल्ल, ज्ञान गंगा, ममता दी छां, भजन संध्या, हासे जारी न, ञ्याणें लेई, ज्ञान चंद्रिका ते लज्जां छपी चुकी दियां न। कवि गोश्ठी ते मुशैरे च इं'दी शमूलियत कन्नै रौनक बधी जंदी ऐ। इ'नें मुकामी सतह पर ते राश्ट्री सतह पर बी ख्याति प्राप्त कीती ऐ। खास तौरा पर इं'दी बार करदा पुस्तक लज्जां पर इ'नेंगी 2019 ब'रे दा साहित्य अकादमी बाल पुरस्कार कन्नै सम्मानत कीता गेआ ते अज्ज डोगरी संस्था जम्मू इं'दा सम्मान करियै खुशी दा और गर्व दा एहसास करा करदी ऐ। 2020 दा जेह्ड़ा बाल साहित्य पुरस्कार, ओह् पद्म श्री नरसिंह देव जम्वाल साहब गी थ्होआ, लेकिन उं'दा मिगी फोन आए दा कि थोह्ड़ी उं'दी तबीयत थोह्ड़ी नासाज ऐ, इस बास्तै आई निं सकदे। इस बास्तै में गै उं'दी बिहाफ पर पुरस्कार लेई लैगा। दो दिन लगे। अग्गें जाए दा होंदा ऐ। पकड़ो मैडम, मैडम। बात कीजिए। डोगरी साहित्य च कवि, गजलगो, शायर, क्हानीकार, उपन्यासकार, नाटककार, गद्य लेखक, कलाकार, यानी बहुमुखी प्रतिभा दे लेखक नरसिंह देव जम्वाल हून कुसै परिचे दे मोहताज नेईं हैन। इं'दी साहित्य साधना दी बरेस लगभग 6 द्हाकें दे करीब होई गेई ऐ, जिस च इ'नें सत्त कविता संग्रैह ते गजल पुस्तकां, चार क्हानी संग्रैह, त्रै उपन्यास, त्रै बाल उपन्यास ते करीब 2 दर्जन नाटक ते लेख संग्रैह, आत्मकथा दे इलावा केइयें होर विधाएं च लगभग दर्जन कताबें दी रचना कीती दी ऐ ते अनूदित साहित्य च बी नुमायां योगदान दित्ते दा ऐ। इं'दियें बहुमुखी सेवाएं आस्तै इ'नेंगी नेकें मानें सम्मानें कन्नै सम्मानत कीता गेदा ऐ, जिंदे च 1978 ब'रे दा साहित्य अकादमी पुरस्कार, चार रियासती अकादमी पुरस्कार, त्रै स्क्रिप्ट लेखन अवार्ड, दर्जन सारे ड्रामा फेस्टिवल अवार्ड, संगीत नाटक अकैडमी पुरस्कार, लाइफ टाइम अचीवमेंट अवार्ड, साहित्य अकादमी अनुवाद पुरस्कार, पद्म श्री सम्मान ते स्थानीय स्तर उप्पर अनगिनत सम्मानें कन्नै सम्मानत कीता गेदा ऐ। ते हून 2021 ब'रे च इ'नेंगी खड़ग सिंह ते उसदा गुगलू नांऽ दे उपन्यास लेई बाल साहित्य दे पुरस्कार कन्नै सम्मानत कीता गेआ। ते डोगरी संस्था जम्मू पासेआ इ'नेंगी सम्मानत करियै अति खुशी दा एहसास होआ करदा ऐ। आप भी आओ, कैसे जाओगे? 2020 ब'रे, में थोह्ड़ा गलत बोलेआ, क्योंकि 2021 ब'रे दा जम्वाल साहब गी थ्होआ सी। 2020 ब'रे दा अवार्ड थ्होए दा ऐ बाल साहित्य पुरस्कार शिवदेव सिंह सुशील होरें गी। शिवदेव सिंह सुशील होर बी, उं'दे ब्रदर थोह्ड़े बमार न, इस वास्तै में मैडम सुनीता भलवाल होरें गी रिक्वेस्ट करगा कि on behalf of Shivdev Singh Sushil sir, ओह् अवार्ड लैन। शिवदेव सुशील हुंदा डोगरी साहित्य च बड़मुल्ला योगदान ऐ और एह् बड़े सक्रिय लेखक दे तौरा पर डोगरी गी अपनियां सेवां प्रदान करा करदे न। इसलै तक्कर इ'नें न्यांऽ दी मौत, अतीत दे परछामें, शशोपंज, चुन अपने, चार क्हानी संग्रैह्, भुक्ख, बक्खरे बक्खरे सच्च, खाल्ली अंबर, उपन्यास, मेरे हासे मेरी खुशियां, परछामें दे कन्नै कन्नै इक समुंदर पीड़ें दा, ब्हाऽ किश देई झुल्लै, क्हानी दा कविता संग्रैह् ते फैसला, महा बलिदान ते एह् घर मेरा नेईं नाटकें कन्नै डोगरी साहित्य गी समृद्ध कीता ऐ। दादी दा हिरख इं'दा बाल क्हानी संग्रैह् ऐ, जेह्दे पर इ'नेंगी 2020 च साहित्य अकादमी दा बाल पुरस्कार प्राप्त होआ हा ते इस सिलसिले च डोगरी संस्था जम्मू इ'नेंगी सम्मानत करियै अपनी खुशी और गर्व दा एहसास करा करदी ऐ। शाल हत्थ च गै दे देगे ना, है ना? शाल ते हत्थ च गै दे देगे। हून में राजेश्वर सिंह राजू होरें गी सादा देंग कि ओह् मंच उप्पर आइयै अपना स्थान ग्रैह्ण करन। डोगरी, हिंदी ते अंग्रेजी दे ऊर्जावान लेखक, ब्राडकास्टर, इक अदाकार ते मीडिया गी अपनियां अनथिक सेवां प्रदान करने आह्ली शख्सियत दा नांऽ ऐ राजेश्वर सिंह राजू। एह् डोगरी साहित्य दे पटल उप्पर सक्रिय तौरा पर भामें 2010 दे द्हाके थमां आए न, पर बतौर कला समीक्षक, क्हानीकार, स्तंभ लेखक दे तौरा पर 1999 थमां एह् सेवारत न। हूनै तक्कर इं'दे डोगरी च खौदल, अद्ध मझाटे, सिक्ख मत, केह् पता, जीह्ब फलैकी गेई, रेड़, किन्ने सारियां रचनां प्रकाशत होई चुकी दियां न। इसदे अलावा इ'नें डोगरी दे प्रमुख स्तंभें पर काफी सारे राइट अप लिखे दे, जिं'दे पर आधारत इं'दी अंग्रेजी च पुस्तक जेह्ड़ी ऐ प्रकाशत होई। और इ'नें डोगरी साहित्य गी अंग्रेजी दे राहें दूरा दूरा तगर पजाया। ते इसदे अलावा रेडियो, दूरदर्शन ते रंगमंच आस्तै इ'नें सैकड़े बद्धियें प्रस्तुतियें, जिं'दे च सीरियल ते डाक्यूमेंटरियां शामल न, दी तकलीद कीती दी ऐ। इ'नेंगी इं'दे पैह्ले क्हानी संग्रैह् खौदल आस्तै प्रोफेसर रामनाथ शास्त्री स्मृति पुरस्कार 2015 कन्नै सम्मानत कीता गेदा ऐ ते हून 2022 ब'रे च इं'दी पुस्तक बाल क्हानी संग्रैह् सिक्ख मत्त गी साहित्य अकादमी पासेआ बाल पुरस्कार कन्नै सम्मानत कीता गेआ ऐ ते अज्ज डोगरी संस्था जम्मू इं'दा सम्मान करियै अपना सम्मान पुज्जा करदी ऐ। दो और है। हून युवा पुरस्कार जेह्ड़े कि इं'दे पैह्लें तुसें सनाया कि युवा पुरस्कार थ्रू अस सम्मानित करा करदे डोगरी संस्था पासेआ। सन 2019 गी सुनील कुमार होरें गी इं'दे क्हानी संग्रैह् युवा पुरस्कार कन्नै सम्मानित कीता गेआ। असिस्टेंट प्रोफेसर डोगरी सुनील कुमार। मेरे ख्याल च एह् जिन्ने युवा पुरस्कार विजेता न, एह् सारे डोगरी डिपार्टमेंट दी गै देन ऐ। और असें इस गल्ला दी खुशी ऐ कि इं'दे चा बच्चे साहित्य दी दिशा च अग्रसर होआ करदे न। एह् पैह्ला पुरस्कार जेह्ड़ा दित्ता जा करदा ऐ, एह् 2019 ब'रे दा ऐ ते एह् सुनील कुमार ने, एह् साढ़े प्रिय छात्र रेह् दे न ते इं'दा क्हानी संग्रैह् छपेआ हा सीस। ते ओह्दे पर इ'नेंगी पुरस्कार दित्ता गेआ ते में गुजारिश करनी आं कि इ'नेंगी सम्मानत कीता जा ते इं'दा उत्साह बधाया जा। सन 2020 आस्तै गंगा शर्मा, असिस्टेंट प्रोफेसर गंगा शर्मा। गंगा शर्मा बी पोस्ट ग्रेजुएट डोगरी विभाग दियां स्कालर रेहियां न। इ'नें डोगरी कोश विज्ञान विशे पर अपनी एमफिल कीती ते पैह्ले परेड कालेज च अपनियां सेवा देआ करदियां हियां। अजकल शायद इं'दी ट्रांसफर कुतै होर होई गेदी ऐ, सुंदरबनी होई गेदी ऐ। ते इ'नें पैह्ले ते अपना एमफिल दा जेह्ड़ा डिसर्टेशन हा, उसी प्रकाशत कीता ते हून इ'नें दूई कताब प्रकाशत कीती ऐ, मना दे बुहार। ते एह्, इस पुस्तक उप्पर इ'नेंगी युवा पुरस्कार कन्नै सम्मानत कीता गेआ साहित्य अकादमी पासेआ। ते डोगरी संस्था जम्मू अज्ज इ'नेंगी इं'दी इस उपलब्धि पर सम्मानत करियै खुशी दा एहसास करा करदी ऐ। मुबारखां तुसें। शुरुआत ऐ। 2021 ब'रे दा युवा पुरस्कार थ्होए दा अरुण अक्षदेव गी, लेकिन ओह् क्योंकि इक सोल्जर न ते नार्थ ईस्ट च जिसलै पोस्टेड न, ते में चाहगा कि विजय मैडम होर ऑन बिहाफ ऑफ, अगर अरुण बसोत्रा होर आए दे न ते ओह् आए दे हे, हून सैक्रेटरी। चली जान ते चलो विजय मैडम होर लैंदे ऑन बिहाफ ऑफ अरुण देव। अच्छा। हां, अरुण देव अक्ष हुंदा जेह्ड़ा अवार्ड ऐ, ओह् उ'नेंगी उं'दी रचना फंघ हौसले दे उप्पर मिली दी ऐ ते ओह्दे आस्तै विजय विजया जी अवार्ड हासल करदियां न ते में मंच आह्लें गी निवेदन करनी आं जे ओह् विजया होरें गी उं'दा अवार्ड देन। Thank you, sir. Thank you. Thank you. Thank you. सन 2022 दा जेह्ड़ा अवार्ड ऐ कठपुतली क्हानी संग्रह आस्तै आशु शर्मा होरें गी दित्ता गेआ। आशु शर्मा होर बी डोगरी विभाग दियां शोध छात्रा न ते इ'नें डोगरी च होर बी काफी कुछ अनुवाद कीते दे, कुछ मौलिक रचना बी लिखी दियां न। पर अज्ज इ'नेंगी जिस क्हानी संग्रह पर युवा पुरस्कार कन्नै सम्मानत कीता गेआ ऐ, ओह् ऐ कठपुतली क्हानी संग्रह। ते ओह्दे आस्तै डोगरी संस्था जम्मू बी इं'दा सम्मान करियै नमीं जोत बाला दी ऐ, इस करियै कि एह् लोक डोगरी दे साहित्य च लगातार मंच दी इजाजत कन्नै में हून चाहगा कि सारे अस चाह् पानी आस्तै थोह्ड़ी देर आस्तै विश्राम लैचै।